जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं आए हूँ अरमरी कला, जिहाँ होने वाला है 1 तारीख से पंडित युवराज पांडे जी के कथा महापुराण। अउ हमन आहन शिवम भैया साथ, एस के गजपाल भैया के साथ। अउ भैया हवय, घूमत हवय मस्त। अउ हमर चंद्रा भैया भी हवय। का कुछ बोलने वाला हस गा चंद्रा भैया आज के? हाँ, तो संगवारी हो, आज के ब्लॉग में भाई के, गुलशन भाई के ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। अभी हमन फिलहाल आहन, का गाँव यार? अरमरी कला। अरमरी कला आहन। अउ यहाँ ना 1 तारीख से, 1 फरवरी से युवराज पांडे के ना कथा होने वाला है, बहुत ही जबरदस्त। जी। तो एकर फुटेज आप मन ला दिखाना है, किस टाइप के माहौल है, किस टाइप के बनत है, तैयारी चलत है, वही चीज ला दिखाए बर आप मन ला एक दिन पहली आके आप मन ला वीडियो के माध्यम से दिखात हन, तो वीडियो में आप मन बने रहो। जी, बिल्कुल बने रहो संगवारी हो। अउ देखो, चालू हो गए है, टेंट वेंट लगे के एकदम बहुत जोरदार तैयारी चलत हवय। अउ बड़ा सुघर लगत हे यहाँ आए के बाद संगवारी हो। बड़े अरमरी कथे ला, है ना भैया? बड़े अरमरी कथे ना? अरमरी कला और छोटे अरमरी कला। अच्छा, हाँ, तो देखो संगवारी हो, बहुत अच्छा लगत हे यहाँ, आनंद है। अउ बिल्कुल आपो मन आओ, सेवा के मौका जरूर पाओ संगवारी हो।